राम राम सा, आज मैं बैसाख री कथा सुणाऊं। जको ध्यान ऊं सुणजो और वीडियो देखजो ने आगे ही भेजजो। कांई हुयो के गांव रे मों राजा हेता। राजा हेता जको राजा हगळे खबर फैलाई के भाई मैं बैसाख न्हाऊं जको माऊं पहली कोई तालाब में हिनोन नी करेला। वा सा, राजा तो जावे जेड़े एक बौंदरी ही, जको बौंदरी तो जान हिनोन कर ने राजा हूं पहली आ जाती। राजा जान देखे के पाणी तो हैंग झिकोळियोड़ो। राजा कहे, थारी मां जाड़ू, माऊं पहली हिनोन करे कुण? राजा लगा दिया पहरेदार। पहरेदार लगाया तो पहरेदार ने कीं ठा नी पड़े, नींद आ जावे, बौंदरी तो जान हिनोन करन आ जावे। एक दिन कांई करियो, राजा कह्यो के आज के पहरेदारों ने कह्यो, मैं खुद पहरो लगाऊं। तो राजा पहरो लगायो, आई बौंदरी। बौंदरी तो आन बड़ी मोय के झुक झुक झूले ने टुक टुक बोले, बौंदरी बैसाख न्हावे। वा न्हा परी ने बारे निकली ने राजा पकड़ी। के रोज रोज मूं कहूं, माऊं पहली बैसाख कुण न्हावे, माऊं पहली बैसाख कुण न्हावे, थू माऊं पहली बैसाख न्हावण ढूकी। तो कहे के मैं तो मारी मेहनत करूं, मैं अंदर अंदर बेगी उठूं ने बैसाख न्हाऊं। वा सा, राजा पकड़न आपरे घरे लेगा, घरे ले जान आपरे पागे रे बांध दिए, ने बैसाख राजा न्हावे, ने बौंदरी न्हावे। करतो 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 राजा है जको खेंकारा थूके जको वा बौंदरी साट ले। राजा रे पागे रे बंधियोड़ी है। खेंकारा साटतो साटतो कांई हुयो, बौंदरी रे तो पेट में कंवर पड़गो। कंवर पड़गो। जणो उणने करतो करतो हैंगन ठा पड़ियो। राजा कह्यो के थारे कंवर जलमे जणो थू मने कह दीजे। तो बौंदरी कह्यो, हाँ, कह देऊं। उण सा में दिन पूरा हुया न दुख पीड़ लागी बौंदरी रे। दुख पीड़ लागी तो वा दासियों ने कह्यो, दासियों जान कह दियो राणियों ने। राणियों कहे के बौंदरी रे कंवर जलमी न राजा पसे आपां ने राखेला ई कोनी। के हैं, के हैं कहूं, राजा आपां ने नी राखेला। तो के यूं करो, हालो आपे हैंगी जणियो, जको बौंदरी री बांध दो आंखी। जा परान बौंदरी री आंखें बांध दिए वे राणियों, अन कंवर जलमा दियो। कंवर जलम्यो एड़ो फूटरो। राणियों कहे के ओ कंवर देख्यो नी तो राजा आपां ने मरियो ही नी राखेला। वा सा, वे राणियों गी जको जान उण कंवर ने खंदड़ी में फेंक दियो। खंदड़ी में नाख दियो जणो कुम्हारी आई माटी लेवण ने, कुम्हार ने कुम्हारी वे आपरे मटकियों घड़ता। तो देख्यो के माटी तो ली कोनी, के अरे एड़ो फूटरो कंवर पड़ियो अठे खंदेड़िया में, एड़ो कुण मिलियो? तो के वाह वाह, के हाका मत करो, आपां रे घरे ले लो, आपां रे नी तो टाबर है कोनी। वा सा, कुम्हार कुम्हारी आपरे घरे ले गया है, अन माटी रा ठोम घड़े है, अन कंवर ने राखे अन उणने मोटो करियो। तो राजा रो कंवर सा एड़ो फूटरो, हमें वो तो उठे बगीचा में बैठो रेवे, बगीचा में बैठो रेवे, जणा सोरियों है जको जावे उठे बगीचा में खेलण ने। सोरियों जावे उठे खेलण ने जावे ने बैसाख रो महीनो जको वे उठे बड़ पीपळ हींचण ने जावे ने बाग में जावे। तो सो वो ठंडी मटकी लियो बैठो उठे बाग में। तो वे छोरियों कह्यो के वो मटकी लियो बैठो है ने ठंडो पाणी ने तिरो मरो, के भाई मने पाणी पा दे रे। के हाँ, पाणी तो मूं थाने पा देऊं, पण एक फेरी लगा दो ने एक लोटो पाणी पी लो। वा वे सोरियों कांई करे के एक उणने दोळी फेरी लगा दे ने एक लोटो वो पाणी पा दे। वा ए हैंग जणियो जावे जको पाणी पा भाई, के फेरी लगा दो ने एक लोटो पाणी पी लो। वा वे उणने दोळी फेरी लगा दे ने एक लोटो पाणी पी ले। यूं करता करता घरे गी सोरियों, हमें रोज उठे जावे ने वे एक फेरी खान पाणी पीवता पीवता। हमें उणरे माँ बाप के भाई हमें सोरियों रे हगई हगपण करो। तो गिया एक बामण कने हावो कढावण गिया। तो बामण के भाई थोरे तो के सोरियों रे के हावो हुजे ही कोनी। ने मोबरी बेटी रो हावो नी निकळे जेठ महीने, ने मोबरे बेटे रो ही नी निकळे जेठ महीने। पण वे के मोरे तो मोबरी है ही कोनी, तो के थोरे हावा हुजे ही कोनी और तो फेरा खायोड़ा है। के फेरा खायोड़ा? के हाँ, फेरा खायोड़ा। तो मैं तो फेरा नी खवाड़िया, ने फेरा खाया कदे? वा सा, घरे जान आपरी सोरियों ने बूझियो, के ए बाई, थोरा हवा नी हूजे न थे फेरा कटे खाया? तो के नहीं सा, मैं तो फेरा कटे ही नी खाया। तो के बेटा, बामण कयो के वांरा तो फेरा खायोड़ा है न हवा हूजे कोई नी। तो के मैं तो कटे ही फेरा नी खाया न हवा कीकर नी हूजे। फेरा कटे ही नी खाया। एक मैं बाग में जाती, उठे वो कुम्हार रो लड़को बैठो तो मटकी लियो, तो वो कहतो भाई के थोरे पाणी पीणो है तो एकू की फेरी लगा दो ने एकू को लोटो पाणी पी लो। तो वा फेरी मैं लगाई। वा सा, वे कांई करियो, हमें जान बामण ने कहे, जण बामण कहे, भाई, इने तो थारे तो उण कुम्हार बेटा ने परणावणी पड़ी। जण उण सोरियों ने हेंगो ने कुम्हार बेटा ने परणा दिए उणने। परणा दिए और उणने लारे घाल दी। वा वे सोरियों हेंग उण कुम्हार लारे ने एड़ी फूटरी सोरियों, ने वो कंवर एड़ो फूटरो, राजा रो कंवर, हमें फूटरो क्यों नी है बे? यूं करता, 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 हमें वा बोंदरी रो पेट बळे, उणने देखे बोंदरी तो के ओ मारो लड़को है। जण बोंदरी राजा ने कांई कियो के राजा साहब, के हाँ, के आज के पूरी नगरी नेतो। तो राजा कयो के तो आसो होस करियो, नेत देवां। तो राजा पूरी नगरी नेती, नगरी नेती, कुम्हारों ने बुलाया। वा कुम्हार तो आगा न वो लड़को आयो ही नी। जण कयो के आप हेंग आया न वो लड़को को आयो नी, तो के उणने ही बुलान लाओ। जण उणने ही बुलान लाया, कुम्हार ने, कुम्हारी ने हेंगों ने बुलाया। ने उठे मुंडे करिया, बोंदरी कयो के ओ लड़को किणो है? तो वे कुम्हार कुम्हारी के मोरो है। के थोरो थे लाया कटूं, ओ लड़को है मारो। हास बोल, थने 100 ही गुना माफ है न हास बोल जा। जणो कयो के ओ मोने लादो माटी री, लेवने गया जणो खंदेड़ियों में। तो के खंदेड़ियों में लादो, जणो रोणियों ने लाई मुंडे, है मुंडे कराई। जणो कयो ओ लड़को मारो है, रोणियों मारी आंख्यों बांध ने नोकियो खंदेड़ियों में, ओ राजा रो कंवर है। जणो राजा है जको वो कंवर ने लाया आपरे घरे, ने कुम्हार कुम्हारी ने आपरे घरे भेजिया, ने वे रोणियों ही तो हेंग हुई हातू ही रोणियों ने राजा दियो देश निकालो। रोणियों ने तो दियो देश निकालो, ने बोंदरी ने राखी रोणी बणान, अने वो लड़को आपरे घरे लाया। राजा बैसाख नायो, तो राजा ने तूठिया, बोंदरी ने तूठिया, जेड़ा सकल ने तूठजो, रूठे जेड़ा किने मती रूठजो। आज आ कथा समाप्त हुई, और वीडियो पूरो देखजो, आगे ही भेजो, शेयर करजो। धन्यवाद।